सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां सभिनी इंसाननि खे मालिक अहिड़ो त बणायो आहे जो सभु चङायूं असां में पंहिंजो पाण जो वेंदियूं आहिनि। असांखे सम्झ, ज्ञान, ॼाण, अकुल, ॿुधी न हुजे, पर कुदरत जे तरफ़ों ई एतिरी ॿुधी ऐं सम्झ ॾिनल आहे जेको असां पंहिंजो पाण इंसान थी वेंदा आहियूं, पंहिंजो पाण सम्झदार थी वेंदा आहियूं। इन करे जॾहिं ॿार पैदा थींदो आहे, उन ते असां प्यार जा केतिरा नाला रखंदा आहियूं, प्यार में उनखे केतिरो कुझु चवंदा आहियूं ऐं आम लफ़्ज़ सां गुलड़नि जहिड़ा ॿार, मुंहिंजो गुल गुलाब जहिड़ो आहे, गुलनि जहिड़ा ॿार, आम लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं। हाणे गुलनि जहिड़ा ॿार आहिनि त पोइ उहो गिलनि में खिलंदा त इन में कोई शक कोन्हे। बाग़ में हलूं गुल खिलंदो आहे, ॿार बि उन गुलनि वांगुरु हूंदा आहिनि। असांजे घर में ॿार हुजे, जीअं गुल हूंदो आहे न, भई गुल खिलियलु हूंदो आहे, असांखे केतिरी ख़ुशी थी आहे ॾिसी करे, पर गुल मुरझायल हूंदो आहे, असांखे चङो थोरे लॻंदो आहे। असां जो ॾिसंदासीं की ॿार नंढो हुजे, पोइ प्यार में मुस्कुराए, खेॾे, पेर खणे, सॼो घर बहकंदो आहे। मायूस थिए, पोइ सॼो घर जेको आहे सफ़ा हेॾे होॾे थी वेंदो आहे, भई ॿार मायूस आहे, परेशान आहे, छा कयूं। ऐं जेका भेंट उनजी गुलनि सां कई वेंदी आहे, गुल हमेशह गार्डन में पैदा थींदा आहिनि। गुलनि खे ॾिसंदासीं ऐं संसार में जेतिरा बि आहियूं, जेतिरी धरती आहे उन में गार्डन केतिरो हूंदो, जंगल केतिरो हूंदो, बाग़ केतिरो हूंदो, बाक़ी जंगल ऐं ज़मीन केतिरी हूंदी। 1 या 2% गार्डन में मुश्किल सां हूंदो पूरी धरती ते, बाक़ी बि जंगल ई जंगल आहे। ऐं जेकॾहिं गार्डन खे ॾिसंदासीं त उनखे हर मोड़, तंहिंजे करे जेको असां ॿार जी भेंट पग पग ते, हर मोड़ ते, लफ़्ज़ लफ़्ज़ में गुलनि सां भेंट कंदा आहियूं, इन जो मक़सदु आहे असांखे ॿार ॾियणो आहे, खिलाइणो आहे। ऐं खिलाइण जे लाइ असांखे उन गुल खे खिलाइण जे लाइ उनजी गार्डन वांगुरु संभाल करणी आहे, उनखे छॾे न आहे ॾियणो, उनखे ॾिसणो आहे। ऐं जेकॾहिं असां बाग़ में बि वेंदासीं, गार्डन में बि वेंदासीं, त जेको हुन असां सुंदरता गुलनि खे ॾिसंदा आहियूं, ख़ूबसूरती ख़ुशबू असां गुल जी ॾिसंदा आहियूं। असां चवंदा बि आहियूं गार्डन में वियासीं, इहे गुल हुया, लेकिन असांजे गार्डन में बि गुलनि जो परसेंटेज घणो। धरती खे ॾिसंदासीं, सॼी मिटी, खाद, गंद, कचरो, जेको बि उनखे खाद ॾिनल हूंदो, सड़ियल घाह, वेस्टेज सॼी उहा उनखे ॾिनल हूंदी। बाक़ी लकड़ी, ॾंडी, मुंहिंजा पता ऐं हिकु गुल जे पोयां केतिरा कंडिया। लेकिन जॾहिं असां बाग़ में वेंदा आहियूं त पोइ न असांखे उहो गंद कचरो ॾिसण में ईंदो आहे, न मिटी ॾिसण में ईंदो आहे, न उहो पता ॾिसण में ईंदा आहिनि, न ॾंडियूं ॾिसण में ईंदियूं आहिनि, न कंडिया लॻंदा आहिनि। असांजी नज़र सिर्फ़ु गुल खे ॾिसंदी आहे। हिकु गुल खे ॾिसी करे असां खिली उथंदा आहियूं, बाक़ी सभु चीज़ूं असां छॾे ॾींदा आहियूं जेके बि आहिनि। اسان به جڏهن ڪوئي ٻار، ڪوئي گل اسان جي گلشن ۾ کلي، گهر ۾ اچي ته پوء ان جي سنڀار ان گل وانگر ڪيون. پڳ پڳ تي ان جو اخلاق، ان جو ڪردار، ان جي اٿي ويٺي، ان جا لفظ، ان جو انداز، ان جي صحت، هيلٿ، ان جي نيچر، ان جو ڳالهائڻ، ان کي کلائڻ جي لاء اسان جي پرورش اهڙي هجي جو گل کلي ڪري اٿي، ٻهڪي ڪري اٿي. اسان جو گهر جو گل جيڪو کليو آ، اهو ڪڏهن جهنگل نه هجڻ کپي. جهنگل بڻجي وڃي، جتي جيڪو لفظ اچي، جيڪو اوڏو ٿڙيو هجي، ماڻهو اندر وڃي گم ٿي وڃي، وري لڀي ئي نه. اهڙي چيز آ، ان جو پنهنجو هڪڙو افاديت ۽ اسان کي پوندو آ. اسان جڏهن به گارڊن تي اينداسين، هر ڪو ڏسڻ گل ايندو آ، ساراهه به گارڊن جي ڪندو آ، تعريف به گل جي ڪندو آ، ياد ڪندو آ، نه انهي کاڌ کي ياد ڪندو آ، نه ان جي ڪٽنگ ڪرڻ واري کي ياد ڪندو آ، ليڪن گل کلندو، گل سڀن جون اکيون ٺاريندو آ. پر سڄو ڪمال هوندو ان کي ٺاهڻ واري جو آ، جيڪو پنهنجو جيون، پنهنجي جان، پنهنجو ڏينهن رات هڪ ڪري سڀ ڪجهه ان باغ کي سدائين بڻائيندو رهندو آ، هڪ ڏينهن به ناهي ڇڏيندو ۽ ان کي هر موسم، سردي، گرمي، هر چيز کان بچائيندو رهندو آ. ته اسان کي به پنهنجي گهر ۾ جڏهن چوندو آهيان اسان جي گهر ۾ اهڙو ڪو گل کلي جنهن کي ڏسي ڪري نيڻ ڌرن ته ان جي لاء اهو گل کلندو تڏهن آ جڏهن اسان ان جي اوڙي سنڀال ڪندا، جڏهن ان کي پنهنجو جان ۽ جيون ڏيندا، جڏهن ان کي بڻائڻ جي ڪوشش ڪندا.